नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। इस वक्त दी इक बड़ी बड्डी खबर, जेह्ड़ा तुसें उप्पर दिक्खेआ होना, टाइटल लिखे दा ऐ, एनआईए दी छापेमारी। जम्मू च बी आतंकियें अपनी दस्तक देई ओड़ी ऐ। उ'नें दस्सी ओड़ेआ कि अस जम्मू च बी ऐ। जम्मू च प्राचीन, यानी कि बड़ा पराना इक शैह्र ऐ, जिसी क्रीका तलाऽ आखेआ जंदा ऐ। उस एरिये उप्पर हर तरह दियां गतिविधियां उप्पर काफी समें थमां साढ़े जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेटिव ऐ, पुलस मैह्कमा जां होर जेह्ड़ियां निगरानी रक्खने आह्ला मैह्कमा, ओह् नजर रखदा आवा करदा ऐ। ते अज्ज एनआईए ने जिसलै दस्तक दित्ती ते एह् एनआईए दी छापी बडलै होई। आतंकी फैजल मुनीर हुंदे जेह्ड़ी राय उप्पर, की जे ओह् आलरेडी गिरफ्त बिच न पुलसा दी, ते उं'दी जिसलै पुच्छ पछात होई ते उ'नें गलाया, उं'दी निशानदेही उप्पर उ'नें छापा मारेआ ते उस छापे च काफी हद तक असला बी थ्होआ। ते एह् जम्मू गी दैह्शत आस्तै बड़ा बड्डा इक साजिश रची जा दी ही। जम्मू गी बी फिरका परस्ती दे लड़ाई झगड़े च हिंदू मुस्लिम फसाद कराने दी इक कोशट होआ दी ही। ते एह् जेह्ड़ी कोशट ऐ, जि'यां पता तुसेंगी, साढ़ा कन्नै साढ़ा पड़ोसी, साढ़ा गुआंढी पाकिस्तान म्हेशा एह् कोशट करदा रौंह्दा ऐ। ते ओह् किश हद तक एह् कोशट बिच कामयाब होई गेदा हा, पर एह् निं पता कि साढ़ी जेह्ड़ी त्री अक्ख ऐ साढ़ी एनआईए दी, ते उ'नें एह्दे उप्पर अज्ज बडलै जिसलै छापा मारेआ ते इस छापे बिच एह् सारी गल्ल खोह्ली आई कि बड़ा असला थ्होआ। और तुसेंगी दस्सिए, जेह्ड़ी एह् ड्रोन दियां असला, जि'यां हथ्यार हथ्यूर जेह्ड़े आंदे हे, ओह्दे बिच बी इस मुनीर दा हत्थ हा। ते 80,000 रपेआ इक जेह्ड़ी ओह् आखदे ना, इक खेप जिसी आखदे लांदे, खेप जेह्ड़ी आंदी ही, इक बारी जेह्ड़ा ओह् आई जंदा हा समान, ओह्दा 80,000 थ्होंदा हा इसी। ते इ'नें बड़े पैमाने कन्नै किश लोकें गी अपने कन्नै जोड़े दा हा, जेह्ड़ियां एह् सारे एह्कड़े कम्में च हासल हे। पाकिस्तान थमां जेह्ड़ा ड्रोन च समान आंदा हा ते उसी एह् अपने हत्थ बिच लैंदा हा, अपने किश रक्खे दे गुर्गे जिसी आखी लैओ, ते ओह् 80,000 रपेआ इ'नेंगी थ्होंदा हा। ते इ'नें इक ऐप बनाई दी ही, ऐप बिच इ'नें ना जेह्ड़ी किश बक्खरी बक्खरियां ऐपां बनाइयै एह् एह्कड़ियां खेढां खेढदे हे। ते अज्ज एह् खेढ इं'दी पकड़ोई गेई ते एह् पता लग्गी गेआ। बडलै गै जिसलै साढ़े एनआईए ने छापा मारेआ ते एह् क्रीका बड़े पैह्ले दी बी एह् जानकारी आम साढ़े जो पराना जेह्ड़ा डुग्गर एरिया जेह्ड़ा, जिसी अस आखी सकने आं डुग्गर देश ऐ साढ़ा जम्मू, उस बिच क्रीका तलाऽ पर जिसलै कुतै इंडिया पाकिस्तान दा मैच होंदा ते उत्थै एह्कड़ी पाकिस्तान जिंदाबाद ते हिंदुस्तान मुर्दाबाद दे नारे बी लगदे हे, पर काफी देर शा एह् चीजां नेईं होइयां। पर एह् अज्ज जिसलै छापा बज्झा ते ओह् चीजां परानियां फिर उजागर होई गेइयां ते एह् फैजल मुनीर हुंदियां हरकतां जेह्ड़ियां, जे उं'दी कोल पुच्छ पछात होई ते उं'दी निशानदेही उप्पर छापा बज्झा, काफी हद तक असला बी पकड़ोआ। ते ड्रोन दी जेह्ड़ियां बी, जि'यां में गलाया कि ड्रोन दी खेप जेह्ड़ी आंदी, 80,000 रपेआ इसी थ्होंदा हा इक खेप दा। ते एह् हथ्यार बी एह्दे घरों पकड़ोए न। ते ऐप बनाई दी ही, इ'यां टैलीग्राम टाइप ओह् ऐप ही, ओह्दे उप्पर, व्हाट्सएप उप्पर ते नहीं ऐ। एह् बड़े चलाक हे, इ'नें होर इक ते किस्म दियां ऐपां बनाई दियां, उत्थें एह् अपनी गल्लबात शेयर करदे ते अपनी गल्लबात इक दूए कन्नै गलांदे हे ते कि'यां कि'यां माल कुत्थें पुज्जना, किन्ने बजे पुज्जना, ओह् सारी गल्लां होंदी ही। ते अज्ज एनआईए ने छापा मारियै एह् सारा जेह्ड़ा राज फराज करी दित्ता। ते एह् फैजल मुनीर हुंदे निशानदेही उप्पर उं'दी जिसलै कुट्ट कटाई होई, पुलस दे ओह्दे बिच गेआ ओह्, ओह्दी जिसलै इंक्वायरी कीती गेई, जि'यां ओह्दे कोल पुच्छ पछात होई ते उ'न्नै ओह्दे च उगलेआ ते इत्थै इत्थै फलानी जगह ओह्दे होर केई गुर्गे न, उं'दे उप्पर बी एनआईए दी नजर ऐ। दोस्तो, साढ़ी कोशट होंदी ऐ, कोई बी खबर, कोई बी नेही गल्लबात जेह्ड़ी, साढ़ी ते कोशट होंदी ऐ, सभनें तो पैह्ले अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै शेयर करचै। ते जेकर तुस, में चाह्न्नां कि इक थोह्ड़ी क्लिपिंग ऐ जेह्ड़ी तुस ओह् दिक्खी सकदे ओ, में तुसें अपने कंप्यूटर दे माध्यम कन्नै ओह् दस्सना। एह् दिक्खो, एह् जिसलै छापा पेआ, एह् मुनीर दे आखने उप्पर एह् जेह्ड़ा छापा पेआ ते एह् ओह्दी सारी जेह्ड़ी इस वक्त छापेमारी दी जेह्ड़ी तस्वीर, एह् असें तुं'दे कन्नै शेयर कीती ऐ, की जे एह् खबर दी तैह् तक गुलिस्तान डोगरी चैनल पुजदा ऐ। ते साढ़ी कोशट होंदी ऐ हर ओह् खबर तौले शा तौले अपने दर्शकें कन्नै शेयर करचै। जेह्ड़ी बी कोई एक्टिविटी साढ़े इत्थै जम्मू च होआ दी ऐ, और एह् अज्जा दी इक बड़ी बड्डी खबर ऐ जेह्ड़ी फैजल मुनीर दे आखने उप्पर, उं'दी पुच्छता, उं'दी नशानदेही उप्पर छापा बज्जा खड़ीका तलाऽ, जिसी किश समें पैह्ले बक्खरे बक्खरे नांऽ कन्नै बी गलांदे हे, पर उत्थै एह् जेह्ड़ियां हरकतां बड़ियां परानियां होंदियां रौंह्दियां ही, पर किश ब'रे थमां ओह्दे उप्पर विराम लग्गी गेदा हा, पर अज्ज ओह् जेह्ड़ियां परानियां हरकतां फ्ही इक बारी उजागर होई गेइयां। ते जेकर कोई होर खबर, होर कोई गल्लबात नेईं लभदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै हिंद।